ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं किरण वर्मा। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री काली वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रोजगार मेला के शुभारंभ करही। आज पुलिस स्मृति दिवस के मौका म राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह वीर शहीद मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। अउ प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के आज होगे विदाई। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली रोजगार मेला के शुभारंभ करही। वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले पहली चरण म 10 लाख नवा भर्ती करे गे 75 लोगन मन ल नियुक्ति पत्र सौंपे जाही। युवा मन ल रोजगार के मौका दे बर अउ नागरिक मन के कल्याण बर प्रधानमंत्री के प्रतिबद्धता ल पूरा करे के दिशा म एह एक महत्वपूर्ण कदम साबित होही। केंद्र सरकार के 38 मंत्रालय अउ विभाग मन देश भर ले चयनित नवा कर्मी मन ल शामिल करे जाही। ए दौरान दक्षिण पूर्व मध्य रेलवे के अंतर्गत बिलासपुर, रायपुर अउ नागपुर म ये आयोजन करे जाही। बिलासपुर म केंद्रीय जनजातीय राज्य मंत्री रेणुका सिंह, इस्पात राज्य मंत्री फग्गन सिंह कुलस्ते अउ नागपुर म सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री रामदास अठावले के मौजूदगी म 600 ले जादा नवनियुक्त कर्मी मन ल नियुक्ति पत्र प्रदान करे जाही। एखर अलावा केंद्रीय सेवा के दूसर विभाग मन के घलो नवनियुक्त कर्मी मन ल नियुक्ति पत्र दे जाही। उहें, भिलाई म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्री पशुपतिनाथ पारस 250 लोगन मन ल नियुक्ति पत्र दीहीं। प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत दुर्ग जिला के पाटन नगर पंचायत ल बेस्ट परफॉर्मिंग नगर पंचायत के श्रेणी म पूरा देश म तीसरा स्थान मिले हे। गुजरात के राजकोट म राखे गे इंडियन हाउसिंग अर्बन कॉन्क्लेव म केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी ह नगर पंचायत पाटन ल ए अवार्ड ले सम्मानित करिन। पाटन के मुख्य नगर पालिका अधिकारी योगेश्वर उपाध्याय, सब इंजीनियर थानेश्वर वर्मा अउ सीएलटीसी शैलेश मिश्रा ह ये पुरस्कार लीन। आज पुलिस स्मृति दिवस हरय। राज्यपाल अनुसुईया उइके रायपुर के माना स्थित चौथा बटालियन म आयोजित पुलिस स्मृति दिवस परेड म शामिल होइन अउ शहीद जवान मन ल श्रद्धांजलि दीन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि स्मृति दिवस अपन कर्तव्य निभावत शहीद पुलिस जवान मन के अदम्य साहस अउ पराक्रम के सुरता करावत हे। ओमन भगवत गीता ले ले गे पुलिस के ध्येय वाक्य "परित्राणाय साधूनाम" के अर्थ ल पुलिस कोति ले सार्थक बनाए के बात किहिन। ए मौका म राज्यपाल ह लोगन मन ले आग्रह करिन कि पुलिसकर्मी मन के प्रति अपन व्यवहार म संवेदनशीलता लावंय अउ मानवीय दृष्टिकोण राखंय। सुश्री उइके ह किहिन कि छत्तीसगढ़ माओवाद के समस्या ले प्रभावित हरय। अइसे म अशांत क्षेत्र मन म तैनात पुलिस जवान कई मौका म अपन साहस के लोहा मनवाए हें। कार्यक्रम ल गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह घलो संबोधित करत जांबाज अधिकारी अउ जवान मन के शहादत ल सुरता अउ नमन करिन। कार्यक्रम म राज्यपाल अउ गृहमंत्री ह ए बछर शहीद होए तीन झिन जवान, आरक्षक अर्जुन कुड़ियम, सहायक आरक्षक गोपाल कड़ती अउ प्रधान आरक्षक सालिक राम मरकाम ल श्रद्धांजलि दीन। उहें, शहीद पुलिस अधिकारी अउ जवान मन के परिजन ले भेंट करके ओमन के सम्मान करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो पुलिस स्मृति दिवस म वीर शहीद मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। ओमन किहिन कि सुरक्षा बल अउ पुलिस के वीर शहीद अपन कर्तव्य के निर्वहन के दौरान सर्वोच्च बलिदान दीन हे। उंखर ऊपर पूरा देश ल गर्व हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह केहे हे कि 16वां केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा दिसंबर ले जनवरी के बीच ऑनलाइन संचालित होही। परीक्षा के निश्चित तिथि उम्मीदवार मन ल प्रवेश पत्र म दे जाही। ऑनलाइन आवेदन प्रक्रिया ए महीना के 31 तारीख ले शुरू होही अउ अवइया महीना के 24 तारीख तक आवेदन जमा करे जा सकही। आधिकारिक वेबसाइट ctet.nic.in म आवेदन जमा करे जा सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत आयुर्वेद दिवस म डॉक्टर संजय शुक्ला ले लिए गे भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी रायपुर के केंद्र डहार ले काली 22 अक्टूबर के बिहनिया 10 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। रायपुर के अदालत ह आईएएस समीर बिश्नोई, कारोबारी सुनील अग्रवाल अउ लक्ष्मीकांत तिवारी के रिमांड 6 दिन बर अउ बढ़ा दे हे। मामला के अगला सुनवाई 27 अक्टूबर के होही। बता दन के पाछू सुनवाई म ईडी ह 14 दिन के रिमांड मांगे रिहिस, जेखर ऊपर अदालत ह 8 दिन के रिमांड मंजूर करे रिहिन। ए जम्मो मन ल आज कोर्ट फेर पेश करे गिस। ए दौरान ईडी ह ए 8 दिन म अउ सबूत मिले के दावा करत 6 दिन के रिमांड अउ मांगिस, जेला कोर्ट ह मंजूर करिस। ओती ईडी के टीम ह आज गरियाबंद, कांकेर, नारायणपुर, सुकमा अउ कोंडागांव म जांच शुरू करिन। बताया जात हे कि ए जांच तीन एआईएस रानू साहू, समीर बिश्नोई अउ जेपी मौर्य ले जुड़े हे। राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म अवइया 1 से 3 नवंबर तक राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के आयोजन करे जाही। महोत्सव म नौ ठिन देश के जनजातीय कलाकार समेत 28 राज्य अउ आठ केंद्र शासित प्रदेश मन के 1500 ले जादा कलाकार मन शामिल होही। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म ए दारी दू थीम राखे गे हे। पहिला थीम फसल कटाई पर होने वाला आदिवासी नृत्य अउ दूसरा थीम आदिवासी परंपराएं तथा रीति रिवाज। विजेता मन ल कुल 20 लाख रुपया के पुरस्कार दे जाही। नई दिल्ली म राखे गे टूरिज्म कॉन्क्लेव म शामिल होए के बाद पत्रकार मन ल ए महोत्सव के जानकारी देवत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बताइन कि आदिवासी नृत्य महोत्सव के माध्यम ले न केवल राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय स्तर म जनजातीय कलाकार मन के बीच ओमन के कला के साझेदारी होही, बल्कि ओमन एक दूसर के खान-पान, रीति-रिवाज अउ शिल्प शैली ल घलो देख अउ समझ सकही। ए महोत्सव म Mozambique, Mongolia, Tonga, Russia, Indonesia, Maldives, Serbia, New Zealand अउ इजिप्ट के जनजातीय कलाकार हिस्सा लीहीं। एखर पहिली श्री बघेल नई दिल्ली के किरण नादर म्यूजियम ऑफ आर्ट म आयोजित टूरिज्म कॉन्क्लेव म शामिल होइन। भारतीय खाद्य निगम, एफसीआई, छत्तीसगढ़ स्थित अपन जम्मो कार्यालय अउ भंडार गृह मन म विशेष सफाई अभियान चलावत हे। एफसीआई के छत्तीसगढ़ क्षेत्र के महाप्रबंधक राजेश कुमार ह बताइन कि अभियान के तहत 2 ले 30 अक्टूबर तक विशेष सफाई अभियान चलाए जात हे। ओमन बताइन कि काली जम्मो कार्यालय परिसर के साफ सफाई के संगे संग पौधारोपण घलो करे गिस। कोरबा जिला के कटघोरा वनमंडल के बनियागांव म एक हाथी के मउत होगे। ओखर बाद हाथी मन ग्रामीण मन ऊपर हमला कर दिन, जेखर ले एक ग्रामीण अउ मवेशी के मउत होगे। बताया जात हे कि ग्राम बनिया म एक हाथी के मउत के मामला म कुछ गांव वाला मन ल घलो हिरासत म ले गे हे। उहें, वन विभाग के टीम ह मौका म पहुंच के मामला के जांच करत हे। उहें, दूसर कोति एक घटना के बाद 44 हाथी मन ह आक्रोशित होके तीर तखार के वनांचल क्षेत्र म उत्पात मचावत हें। दक्षिण पश्चिम मानसून के आज छत्तीसगढ़ ले विदाई होगे हे। उहें, उत्तर ले शुष्क अउ ठंडा हवा आए के सेती प्रदेश के न्यूनतम तापमान म गिरावट आए अउ मौसम शुष्क रहे के संभावना हरय। उहें, मौसम विभाग ले मिले जानकारी अनुसार प्रदेश के कुछ एक जगह मन म 24 ले 26 अक्टूबर तक बादल रहे के अउ न्यूनतम तापमान बाढ़े के संभावना हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री काली वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रोजगार मेला के शुभारंभ करहीं। आज पुलिस स्मृति दिवस के मौका म राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह वीर शहीद मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। अउ प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के आज होगे विदाई। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।